आज सुबह जल्दी नहा धो के मैं आ गेंव किचन में, तैयार होके चाय बनाएंव। चाय पियन मस्त सब कोई, ओकर बाद मैं चल देंव पतिदेव ल उठाए बर। उठाए बर मैं मेकअप ब्रश के यूज़ करे हूँ, ओकर कान में गुदगुदी करे हूँ, तो झकना के उठ गे एकदम, का होगे करके, है ना। फिर देखे लगिस। अब यहाँ पे मैं अच्छा से ओला उठात हूँ, ओकर बाद मैं भी चाय पियेंव, बाबू उठ गे, बाबू ल नहलाएंव, ओकर बाद फिर बाबू ला तैयार करत हूँ मैं यहाँ पे। तो पाउडर ला खुदे लगाहूँ करके, देखो कैसे लगाथे। ओकर बाद ओकर लुक ला देखहू ना, तो आप मन खुदे डर्रा जाहू, बताना कैसे लगत कमेंट में। फिर मैं थोड़ा सा बाबू ल प्यार करे हूँ कि अच्छा दिखत हस, क्यूट करके। ओकर बाद फिर पूजा के पूरा तैयारी कर डले रहिस मम्मी हा, तो हमन सब कोई चल देन स्पॉट में, जहाँ पूजा होना है। और बाबू यहाँ पे जल चढ़ाथे सूर्य देव ला, और भी यहाँ पे परिक्रमा करत। रोज के काम हरे बाबू के परिक्रमा करे के, जल चढ़ाए के। और बाबू भी कुछ कुछ करे लगत रहिस हे, फूल वगैरह के गुच्छा ला खोलत रहिस हे, है ना, यहाँ पे फूल चढ़ाए बर। और फिर बाबूजी ह यहाँ पे करवाथे पूजा विधि विधान से। ओकर बाद बाबू अपन पापा के चिपरा निकालत हे। आप मन देख सकत हो कतका प्यार करथे बाबू ह। Thanks for watching.